चल यार, बाबू करा पैसा मांगना हे। अगा बाबू, मोर चश्मा कहाँ हे गा? ये दे, तैं ले तो चश्मा हे। अरे, हाँ। कहाँ रे तैं हा? घूमे ल जात हों गा बाबू। गाड़ी बनवास रे? नहीं। हैं? कैसे? कल के 2000 ला ले लेस तैं, मांग लेस, अउ गाड़ी बनवायस? हाँ गा बाबू, खर्चा हो गे गा, हाँ। त कब बनाबे यार, वो रहते हैं? हाँ, जात हों ना, अभी बनवाहूँ। चल जा, अभी बना, चलो। हाँ गा बाबू। रुक ना बे, काली पैसा ला खर्चा कर रहा है। ये ले था पैसा ला, अउ जाओ नईम ऑटो पार्ट्स में बनवा लेबे। ठीक है। हाँ बाबू, जावत हों। पीबे खाबे झन, अउ खिचड़ी संगत मत छोड़। हाँ बाबू, हाँ। अरे आ ना भाई जल्दी। अभी मजा आएगा ना। हाँ, बिल्लू, चल। चल, तो बाबू बात ला छोड़। अरे यार, ओकर बात ला भाई। तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं। A few moments later. हैं? ये क्या हो गया? हैं? अब कैसे करूँ भाई? गाड़ी सही में बिगड़ गया। अब सबो पैसा तो पी डरे हन यार खिल्लू। चल यार, अब जाबो। वो दे तो नईम ऑटो पार्ट्स हे, वो जगह बना। अरे, हाँ यार। शाबाश बेटा। भैया, वो गाड़ी बना दे भैया। बाप रे! बाबू, तैं? कैसे बे? फिर दारू पी के आए थे? नहीं। हैं? ये बात मैं तो जानत रहे बेटा मैं, इसलिए मैं आज बैठे हूँ यहाँ। बाबू भाई। कैसे करो बता, लइका पिता से। बात तो सही है। आजकल के जमाना के यहू धर के आ गे खिल्लू ला। बाबू, पैसा सिरा गे गा, गाड़ी बनवाना रहिसे बेटा। साले लठरत ले पी के आ गे हस, पैसा सिरा गे कहात हस तैं? ए मिस्त्री, एकर गाड़ी बना दे यार। कब जीत कब पा। साले आज के बाद पैसा मत मांगे, बता दे हमें यहाँ।